उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि पाछू एक साल म भाजपा सरकार मोदी के गारंटी ला पूरा करके हासिल करिस उपलब्धि। अवइया साल म घलो विकास के काम जारी रहे के देवाइन भरोसा। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन हे कि छत्तीसगढ़ में भाजपा सरकार के एक साल पूरा हो गे हे, एकरे संगे संग नवा साल के शुरुआत भी होने वाला हे। ये साल भी राज्य सरकार ह मोदी के गारंटी ला पूरा करे बर पूरा निष्ठा के साथ में प्रयास करही। उप मुख्यमंत्री ह नवा साल के प्रदेशवासी मन ला बधाई देवत किहिन कि मोदी के गारंटी ला पूरा करे में राज्य सरकार ह बड़ा ईमानदारी से काम करे हे और युवा, महिला, किसान, बुजुर्ग हर वर्ग ला लाभ पहुंचाए के प्रयास करे हे। सन 2024 में एक तरफ जहां विकसित भारत के निर्माण की नींव रखी है, वहीं छत्तीसगढ़ भी हमने बनाया है, हम ही संवारेंगे, इस संकल्प को लेकर 2024 में उसकी पृष्ठभूमि तैयार हुई है। अटल बिहारी वाजपेयी जी के सपनों के अनुरूप छत्तीसगढ़ को आगे बढ़ाने, मोदी की एक एक गारंटी को पूरा करने और जो विकास का पहिया रुक गया था छत्तीसगढ़ का, उस विकास के पहिए को फिर से ट्रैक पर लाकर तेज गति से आगे बढ़ाने का काम हुआ है। और आज छत्तीसगढ़ नए उत्साह के साथ, नए उमंग के साथ विकसित छत्तीसगढ़ निर्माण की दिशा में तेज गति से आगे बढ़ने का वर्ष। अटल बिहारी वाजपेयी के सपना के अनुसार जो छत्तीसगढ़ राज्य के स्थापना करे गे रिहिस हे, ओला विकास के रद्दा म आगू बढ़ाए के काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में करे जात हे, ये कहना रहिस हे अरुण साव के। संगे संग उनकर ये भी कहना रहिस हे कि अब राज्य सरकार पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी और मौजूदा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के योजना के और सपना के अनुसार छत्तीसगढ़ ला एक विकसित राज्य के रूप में आगू बढ़ाए बर हर तरह से नवा योजना लागू करके हर वर्ग के कल्याण बर काम करे के प्रयास ला आगू भी जारी रखही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।